जय जोहार संगवारी हो। महासमुंद जिला के सरायपाली विकासखंड के जोगीदादर गांव के ग्रामीण मन ह, जय जोहार संगवारी हो। महासमुंद जिला के सरायपाली विकासखंड के जोगीदादर गांव के ग्रामीण मन ह 15 अगस्त के अपन खर्चा में पुलिया निर्माण करके अपन समस्या के समाधान कर ले हे, काबर कि उमन ह प्रशासन के जो उदासीनता है, ओकर से बहुत परेशान हो गे रिहिस हे। लेकिन ये जो खबर है, तेन न शासन और प्रशासन के न कथनी और करनी ला साफ तौर में दिखाथे। आप ये सोचो कि शासन और प्रशासन के राहत ले अगर ग्रामीण मन ला अपन समस्या के समाधान बर अपन खर्चा में अपने श्रमदान करके वो समाधान करे ल पड़त हे, मतलब आप ये समझ जाओ कि शासन और प्रशासन के फिर कोई मतलबे का है फिर। अउ कहीं ना कहीं ना हमर जो छत्तीसगढ़ में जतका भी सरकार आहे, कोई भी पार्टी के सरकार आए रहे, तेन मन जो कहिथे नहीं, हमन के कोशिश रहिथे कि विकास जो है वो गांव के अंतिम व्यक्ति तक पहुँचे, त ये ना स्पष्ट रूप से दिखाथे कि सरकार मन कहिथे कुछु अउ करथे कुछु। अगर अइसने रहितिस ना, त अइसने तस्वीर ना आज भी हमर सामने में नहीं आतिस। काबर कि हमर जो छत्तीसगढ़ सरकार है, तेन ला बने, अब छत्तीसगढ़ राज्य ला बने लगभग 25 साल होने वाला है, लेकिन एकर बावजूद अइसने तस्वीर ना, कई ठे समस्या वाला तस्वीर हमर छत्तीसगढ़ के कई इलाका से सामने आत रहिथे, जहां आज भी मूलभूत सुविधा के अभाव है। अउ दूसरा डहार, जिहां सुविधा सुविधा रहिथे, उहां अउ सुविधा देत जाथे, त फिर तो कोई मतलब ही नहीं है ना। त मोर कहना ये है कि सरकार कर खुद अतका मशीनरी है, अउ उखर खुद के कार्यकर्ता मन रहिथे, उखर जनप्रतिनिधि मन रहिथे, तेन मन तो बताई सकथे कि छत्तीसगढ़ राज्य के कते जिला के, कते विकासखंड के, कते गांव में समस्या है, अउ वो समस्या आज नहीं, कई समय से पहिली से मौजूद है, आज भी ओखर निदान नहीं होए। त अइसने समस्या मन डहर ध्यान दे के ना सरकार ला ओखर निदान करना चाहिए, तब ना छत्तीसगढ़ के आदमी मन के विश्वास सरकार ऊपर बाढ़थे। प्रशासन का है? प्रशासन तो सब झन जानथे, अधिकारी मन का है, उमन ला तो तनख्वाह मिलथे, तान पर उमन कोनो लाभ मिले चाहे मत मिले, समस्या के समाधान हो चाहे मत हो, ओखर से मतलब समझ जाओ कि एक तरह से उमन ला ना कोई मतलब ही नहीं रहे। बड़े अधिकारी मन का करथे, लिख देथे, "ये समस्या के समाधान किया जाए।" छोटे अधिकारी मन ला, छोटे अधिकारी मन फिर अपन छोटे ल तान, अइसने चलत रहिथे। वो ये समझ जाओ कि ना, जो ऊपरी तौर के समस्या, तेन मन के समाधान हो जाथे, लेकिन जो आज भी एकदम मूलभूत समस्या, एकदम जीवन समस्या हो, जेकर से ना उहाँ के लोगन मन के हित जुड़े हुए हैं, है ना, अउ जेकर से ओमन कई साल से परेशान होत आथे, वो समस्या के समाधान ना आज भी नहीं होवत हे। अउ अइसने समस्या के समाधान करना बहुत जरूरी है। अउ जब अइसने होही, तभे ना हमर जो छत्तीसगढ़ तेन ना विकसित राज्य बने के दिशा में आगू बढ़ही। अउ एखर बर यही जरूरी है कि शासन और प्रशासन के साथ जो ओकर जनप्रतिनिधि है वो क्षेत्र में, जिहाँ समस्या मौजूद है, उहाँ के उमन ल ना अपन सरकार तक, अपन प्रशासन तक वो समस्या ला पुरजोर तरीका से उठाए ल पड़ही। अउ केवल उठाना च नहीं है, बल्कि ओखर समाधान घलो करवाए ल पड़ही। अउ अगर समाधान नहीं होथे, तो ओखर बर खुद उमन आंदोलन करे अपने सरकार के खिलाफ में, काबर कि ना जनता पहिली है, सरकार बाद में है। जनता सरकार बनाथे, त जनता, जनता जनार्दन ही कहिथे ना, ओइसने आवय। बस संगी हो, आज की वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।